हेलो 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 चेको आई भैया बड़ा खुशी के बात बाकी रहूंगा सबे शांति बना के नाच प्रोग्राम देखता नहीं जितने शांति बनाए उतने विटामिन पैदा होई कहीं न कहीं वो जरूर कामे दी। आई भैया सबसे पहले हमारे पता है अपन दिल के डायरी में नोट कली आई एम दारा सिंह के भाई पारा सिंह आई एम मच्छर पहलवान घर गोठौली पोस्ट जोसौली थाना गोहरौली जिला भूसौली गंदी नाली में मकान आई एम मच्छर पहलवान। साला भैया नहारा में तो इतना ना गाछ हाई कर तरस भगा देत सारा लाल लाल मच्छर के जितना जंगल के मच्छर बारस सब भाई असले पर बारस का कहिए भैया देखी बात ऐसा बानू कि हमरा बियाह शादी कइले बहुत दिन हो गइल ह एगो बेटी भइल बिया मेहरारू के कॉले रानिया कि मेहरारू तनी बढ़िया से खियइहे पियइहे हमरा के मेहरारू आज सवेरे बड़ा मूड खराब कइले बिया हमरा एह बेरा हम सोचतानी कि कहीं जाई आ एक बोतल लेके घींची तबे हम घरे जाई एह बेरा हम सोचले बानी कि चलो तनी ये बड़ा चूल्हिया टोक वही जगह नीली मारे भी तब चले भी अपना घर चलो तनी ये गाड़ी बढ़ के देख भैया हो का कहीं देखिया गिनती में सबसे आसान गिनती है 3 गिनती में सबसे आसान गिनती है 3 आ हम तो हई थारू आई नाचवा में के बुढ़वा हो जात के बीन फूला देला का हो बताई कितना बुझाता जे एकरा के आरना भैंसा जंगल से खेदले बा वो तो आके ढोक ढेरा खेल गइल हमरा काहे हमरा के मारला हो ऐसे बड़का घर तोरा बाप के दे हो जायदा इला 18 में से का अभी हम खिसियाइल नहीं खी हमरा खिसियाइल न के जाना तरे नहीं आई जाके लोगे जानता अन्ना हम ही जानता नहीं ओकरा के समझा दे जे थानी बढ़िया से आवत हाथ उठावत रहे हमरा बता ठीक बात ना होई कह दे हाय जाने मर दवा सब पागल बड़ा काम कर दे तू हम पागल बन बताओ वो बूढ़ा बूढ़ा से काम मजाक कइले बड़ो तोहर मजाक हुआ हुए मजाक तो का वही बरस करत रह हम मजाक कइनी हो ओकरा से हाय तू कौनो का हमार साल हो मजाक करी ऊपर फाइटिंग मारला ठीक बा नीचे है ना फाइटिंग मार तरह खराब बा कहीं साला हाथ बिचिल के नहीं अल्लाह कोई तब जाना अपना काम करो जा अपना काम कर कितना यात्रा बना के चलो रोहनी है बताई ना
इतना यात्रा बना के चलल बड़ो आई बूढ़वा के बारे में जानकारी बा एकरा से मजाक करत रहो आई बूढ़वा देखी भर में बूढ़ बा एकरा बारे में का जाने हो आई बूढ़वा देखी भर में बूढ़ बा बूढ़वा बहुत कड़ुआ बा कड़ुआ बा हां बुढ़वा बड़ा कड़ुआ हो तना ना हमरा तो बुझाता बुढ़वा बड़ा भड़ुआ काका हम पितिया हम चुतिया पुरानका मुखिया हुआ पुरानका मुखिया ने कहनी हो ना काका जा जा साला मियाँ जे मौगा देलक बताई ना कितना बढ़िया से निकल रहनी कि कहनी कि चूल्हिया टोक में जाके आधा बोतल मार ले एक जग यात्रा बना देलक हमरा के चलो तनिया गाड़ी में खड़ा इहे होशियार आदमी गांव में बुझाता एकरे से पूछा तानी कि कहाँ मिलेला ओ भाई साहब हेलो भाई साहब आओ ना आओ बढ़िया आदमी बा ए भैया देखा तनी आवाजो भास काहे इतना चिंता कर सुना ना हां बोलो अरे ई करामो तो साल भर तो हरे करे के मर दे नहीं भैया देखो बोली के बकरा पूछले बड़ो हां कहाँ चढ़ावल जाला कहां चढ़ावल जाला महारानी के दरबार में देखो जिम्मेवारी एगो बहुत बड़ा चीज होला अच्छा एगो बहुत महान विद्वान आदमी कहले रहले कि जितने जिम्मेवारी लेके चलबा उतने प्रगति होई ए भाई उहे जिम्मेवारी लेके ये हमारा आई बड़ी हम सारा गांव में देखो देख हम कहत नहीं रहू पुरानिया जौन कह के गइल बा झूठ नहीं के कहते पुरानिया जौन खिस्सा बनैले बा बिल्कुल सच बनैले बा देखो इतना टेंशन लेके चलता रह तबो इतना पाना नियम मोटाइल बा ए भैया भैया हो एगो बात पूछी हो बात हाँ एगो बात हमारा से अब पूछो अरे एगो का 10 गो पूछो 10 गो ना 20 गो पूछो 20 गो ना 60 गो पूछो 60 गो ना 80 गो 80 गो ना 100 गो 100 गो ना 30 गो पूछो ना अरे जब हमरा के चाल कहला हुआ आवाज दे के हमरा के बोलैला ह काहेला बोलैला ह कोनो जरूरी काम होई तब न बोलैला ह ए बाबू एगो बात ये पूछब हमरा से भोचर पहले बड़ा वही में रस पड़ ना माने तोहरा के देखनी हर टेंशन में ए भैया मदद करे हां बोलो भैया कोई बार भैया कहबे तारा गांव ना मिलेला हमरा गांव देखा सरवा के कितना नियत खराब बा कौन सी रे कौन सी हमरा नियत खराब बा तो तोरा नियत खराब बा तब ने पूछत रे हे कौन सी पूछते रे हमरा के रे कौन सी पूछली हमरा से हां सच सही बताओ कौन सी पूछली है एकर अर्थ बताओ न हमरा हाला ना करे के ना मिलेला अच्छा एगो बात पूछी का हां ये हमरा से पूछले त हम तोरा से पूछत नहीं पूछब तोर बियाह हो गेल बा हो गइल बा कय गो लड़का बा एगो बेटी बिया हमरा एगो बेटी बिया 5-7 साल के बिया 5-7 साल के है ना सारा बुढ़ा गेले तोरा बुद्धि नहीं खेरे कहीं जाइबे केकरो से कोनो सवाल पूछ देबे का हो बताओ साला तोर शादी शुदा बारे थे एगो 7 साल के बेटी बिया घर में एगो मेहरारू बिया आ तो अब सारवा ते कितना गंदा सोच रखले बाड़े रे कितना गंदा सोच रखले बाड़े सारवा रे हमरा के भणुआ समझते रे आज भणुआ के ठेकेदार है हम साला रे साला देख आई देखा देखा सारवा बुढ़ा के बताओ मुंह मारल लेके छोड़ रहा है सारवा देखा सारवा साला के उम्र 45 बरस हो गया मुंह मारे का आदत एकर नहीं गइल रे साला हम भणुआ के साला दारू नहीं खाई मिलेला दारू पूछत रे अब कथी वही मेरा से हां मार दो हाला करवावे खतरा बाड़ो ना हम कहनी नु कि ते पैसा वैसा पर 200-300 रुपया में ना पानी जो हम ना मिलेला बिल्कुल सही जगह में आई बड़े अच्छा
अरे तोरा के कैसे बताई कि भटिया वाला हम ही है हम स्वयं हम हई। सब साला दारू बेचे वाला हमरा से बतिया बता रहो वही मेरे से चोर पर कइले बड़ा दारू बेचे हम ये है तो वो है तो तोहरा घरवा जाके चोरी करके खाने का सरऊ ए भाई मेहनत के कमी नहीं खाने ए भैया, आए जंगल में जाके बोटा फाड़ के लावे के पड़ला मीठा लाके गोदे के पड़ला 7 दिन 1 हफ्ता बाद 10 दिन बाद आए चूल्हे में लकड़ी लगा के तसली साट के है ना टोटी निकाल के चुआवे के पड़ला है पसेना नु गाले तू सब कहता कि दारू चुआए वाला साला हम आदमी कितना मेहनत करके अपन बाल बच्चा के पेट पोषण सरवर हम सिनारी करने ना ना ए भाई जितना 3 नंबर काम बस सब तू ही करबे करेला ए भैया ए मर्दे तनका लिया दो तनी मार के हम चल जैती घरे अपना नेहरारू जोहत होई हमरा के जितना ताव में आयल बड़े उतने बर्दाश्त करे के पड़ी अच्छा ये जानत नहीं है दारू बिहार में बंद बा इतना रिक्सी काम बा हम ही जानत नहीं पता चल गइल नु थाना आई एने जाके पूरा हांडा फोड़ दे आ 3 साल हमरा के ले जाके जेल में खटाई नहीं तनी तक लिया दो हम मार के चल जाए तो उधारी ना मिलेला उधारी ना ए मर्दे पैसा ले पैसा ला तब पैसा दो ना पहले माल टेस्ट करावा ना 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 पैसा फेंको तमाशा देखो तोहरा के 1 गिलास दे दिया मार देबो दिन के चल जाइबो पैसा तोहर बाप एक बात सुन नीचवा से ऊपरी ले खाली रोपे हो अभी खाली हे करे झाड़ दे हम 100 टकिया 1000 टकिया यही जा गिरे लागी बहुत ये तनी सक ले आओ माल के पहले टेस्ट करी ओकरे बाद पीबे करे माल भाई बोतल ले ए के बोतल ले आवल ना 1 बोतल दारू ले बस तोहरा के टेस्ट कराए ए पर तनी ले आओ ना है ना सो ये मेरा मारो तनी तबे घरे जाए ए का भाई हो घर में ना रखने अच्छा अच्छा मुखी में तो कोइले रहनी है कहाँ जंगल में कह हैं? जंगल में लोग जंगलवा में लोकवा दिया लोग भुटकी पीछे जाइए पा लिया चोरा के पी ली तब अच्छा है ना जंगल के धरी के आदमी हो होशियार होशियार ना रहे दे भैया दे पहले पैसा रे ए मत दे तानी हम कितना है ना कोई ना ले बड़ा पहले ए ओरिजिनल हाल हो अरे वाह आदि हो भैया ओए तोरा माल टंचवा हमनी के पैसा ले जाला नु रुपया और खींच लिया ओए कम है यार इंग्लिश रे आस्ते गर्दनिया फास्ट गर्दनिया 12 को भैया माल भैया बेचारा अच्छा मार जल्दी सुनी यार तमाशा मत कर जल्दी मारा पैसा दे यहाँ से गिरी पैसा कैसन पैसा रे अबे यादाश्त खत्म हो गई ए भैया पैसा नहीं है हमारे पैसा कैसन पैसा ओए पैसा तुम्हारा बाप के कमीनी से ला कहीं बनाने का कैसन पैसा आए हमारा अंदर का बरम लगा के देखो ना ना ए भैया पैसा हमारा तर नहीं के घर छोड़ के आ गए अब तू दारू ले ला चाहे हमारा के ले नहीं नहीं जितना नाटक तो यहाँ कैले बड़े नु हम मरते आदमी है दारुआ पीऊ आ तोरा के लेके तोर घरवा चलत नहीं घरे पैसा धइले बड़े पैसा तोर घरे जाके पैसा वसूल के तब अपना घर लेके भैया बार मत हमारा घर पहुंचा दे भैया पैसा लेके चले चल चल आ जा कार्रवाई बिजनेस से बेकार में पिए भैया हां बोल चला हम हैं तेरे हेलो हम ठानिए ले बानी भले साल भर मुंह में लेकिन ये करामो तोरा से साल भर करू आए यही मेरा घर है
भौजाइले बाड़ी मेहरारू के आज बर्थडे रहे। अच्छा भौजी यही में सजौले वाली भैया भौजी के बर्थडे तनी मेहरारू के आवाज में। हां हम आवाज लगा देते ओए मेहरारू और तू मात कोई पर हम लगा हां आवाज लगाओ तो ए घर में के बा हो के हां ए भौजी के भौजी कहता हो अब माने अपन देवरे समझ ए हम है हम के बतावा ना के हला भाटिया वाला भाटिया वाला हां ऐसा क्या करते जाना भाटी में हम एजे का करता रह हाँ देख भलाई के जमाने नहीं तुम्हारा मारदा जोने हमरे गांव में पी के ढोर अलग पहुंचाए आइल बनी अच्छा भी आवत में ठीक बा भैया भैया रे कौन साला है ओए ओए दरुआ वाला बउआ बुला जाता ना आइया आइया सॉरी बउआ तो भौजी फटाल हां ए भैया आई तोर मेहरा रही है हमार में हां हमार न मेहरारू ना ये तोरा बाप के मेहरारू नहीं के माने हमरा कहे के मतलब कि उमरिया मोय से लिखे पड़ता हमनी के साथे के जोलम है हमारा उमरिया तनी लंबा हो गई एकरा उमरिया वही जग रह गई मतलब कि माने साफा मटेरियल किया रोज दूध किशमिश हां क्या काजू काजू आउ का बोलला खियाई रे आया खरोट खियावला आए अखरोट खाओ खा ले तब है तना मेंटन में बाड़ी हो बाप रे बाप हीरो झूठ हां पैसा मांगा भैया जल्दी पैसा मंगा दो मेहरारू मेहरारू रे हम ना पियत रहली हो काला पी के आ गई नी हई साला जबरदस्ती पियौले बा मेहरारू 500 रुपया देले रहले हाँ आ दिले रानी खराटार बाजार जाए के हाँ 250 के तोरा बखरा सामान किन ले बानी झोरी में बा हाँ आ 250 रुपया हई सरवन ले ले बाटे अच्छा ले बड़ा हमें मांगत नहीं मिलत फेन 500 रुपया औरी ले लक ह हाँ 750 रुपया ई साला से ले ले तब जाए दिए हमारा मालदा का कहता दी पैसा बा पैसा बा हाँ पैसा बा हमारे जन मालदा के कोना में दी पैसा बा तोर मारदा देले बा हाँ अरे ई न दिया तो 100 रुपया उधारी हमारा भोटी में लगा के आइल बा तेरे सुनी नहीं लेकिन क्या कहता है ए भैया तेरे पैसा हमारे मालदा के कावल मेरा ये नहीं के जल्दी पैसा हमार मेरा कावल पैसा ना दे नहीं के दे नहीं साला पैसा कावल रे साला ओए पैसा ना पैसा ये यार तीन पैसा हमार ए बड़े तोहरा से हमरा पैसा लेवे के बा हो 100 रुपया भुला जा तोरा का मर दे पैसा ना दे पैसा ना दे साला खोप दे मेहरारू हाँ केवाड़ी बंद कर ली है केवाड़ी में भेका पाका पाका ताला मार ई साला जब ले पैसा ना दी तब ले एकरे के जाए मत दिहे रे दिले पैसा हमार दी पैसा हमार रे दुनिया हिया हाँ ओन से ते मांग पैसा आ हेने आवता त सारवा के तीन पैसा हमार जाने दिले पैसा ए भैया तोर तुम घर आता हो हाँ ए भैया ए भौजी सुना ना अरे पी ले बा नासा में बाबा ओकरा यादाश्त खत्म हो गई बा 100 रुपया उल्टा हमरा एकरा से लेवे के बा साला भांग दे बे जा ए भौजी मंगा दो ना तो भांग दे अरे वो तो मैंने पी के मार के पैसा बा ए तोहरा समझ में नहीं आवत बेवड़ा मरद के साथ तू बेवड़ी हो गेल बाड़ू का बतावा आय अरे ओकरा से हमार 100 रुपया लेवे के बा कब से कहत नहीं ओकरा से हमार पैसा लेवे के बा, हमरा पैसा लेवे आई देख लेने के जब पैसा बा हमार साला पैसा साला टिटिरिया साला तेरा सीरा गोड़ी छाप के साला यार 2.5 किलो बढ़ ले बा तना तेरा पैसा ना देबे तो बुझ लिए
पैसा हमार समझ गई रे सरवा दे 420 बड़े ना तोर मौगी 840 दिया है 800 836 अच्छा ठीक बा हम जाता नहीं जाते लेकिन एकरा बात से सारा हां हमारा गौवा का अकल बगल में बड़ा जोर से भूख लागल बा आजा धनिया घर में कुछ चावल नहीं के बा चावल हाँ हमारी बेटी उसने सुतल बिया कमाई ना दे रहले हो कमाए रे तो कमाईबे ना तो हम खाए कैसे रे आए हाय हम का मतलब खाएम का हाय हाँ कमाईबे ना तो हम खाए हम काहे कमाए जाई तब हम कमाई रे हाँ रवे कमाई खाना बनैबे कि ना बनैबे खाना ना बनैबे ना बनाए हम तो नानी घरे जब हम ना रह जाई ठीक बाटे ना साला के मार देला छियो सारा नौ से फाड़ देला छी ए कहां गइल हो हेलो ए हे ओ बुढ़ऊ हमरा मेहरारू के देखना है काका आए देखना है नहीं है भाग गई ए हमरा उहो हो जियान हो या तू जियान हो खबा काका जाएगा ससुरारी हमरा के जाए दे अबे जाएगा हमरा हम का बताई रोलवन से हमार बेटी के शादी 10 साल हो गइल बा मज हम का कही हमरा बेटी के भेंट करे बहुत दिन हो गइल बा मज बहुत मन करता है भेंट करे के हम भविष्य जतनी कल भेंट करे ठीक बा नानी का भइल बा पिए मम्मी के पापा मम्मी के दारू पी के मरले बाद मरल भाऊ हां हमार मम्मी आवता पाँच आओ हम बानी ना चुप रे बाबी का रोत चुप बाबी मत रो चुप ना अरे बताइए का भाई बाबी रे सोचने में का रोले बारे बता बेटी कहत रे दारी पी क्या होता मैं रोज मारता माई रोज मारता है हाँ ओ छोरे मन आज टांग काट दे मोकरा के मम्मी री भूख लागल बा चल तेरा का भात खियाओ तनी कथी बनैले बाड़े मांस बनैले बानी चल ले लड्डू ई तो ससुरारिया आ गइली के बा के हा हेलो हा के हा जी हमारा तो नहीं खिचिन हो हर मामा जी तारा मामा के खामा ठेकावो आज हम बोलतनी हम तो भैया जी बोले तनी आ तोरा बेटिया के भातारा तोरा दामादा ना बोलतनी हो दादा जी जल्दी आई जल्दी रुकी आवे आओ तनी ए माई जी हाँ बोलिए बड़ी पुरान केवाड़ी रखले बानी हाँ खोला तनी तो चोर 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 करता पुरान हो गए चर्चा ना बाजी नहीं खेतेली आई ने का
तेल नहीं खा रहे ना नहीं के रहे और आगे बात तेल आओ बाजू तेल नहीं खा रहे तो तनिका थूको लगा लेती कहाँ गया जी कौन है हमरे घर वाली हमर बबी घरे भी आराम करतिया आराम करतिया वो बोलाई है जब काहे काहे हाँ जल्दी बोलाई न तो ये बड़ा मूड खराब बा हमरा देख ली है का ले बानी काले ले बानी ये है मेरा रंगो जियान होखे बा उन करो के जियान को के ले जाए हम बबी रे हाय देखो तंदा कहता ना से तोरो जियान करे मात्रा बेटे को जियान करे मोबाइल बेकारी माई हाँ वो आइल बा बड़ी खीस ने बाऊ अच्छा अरे कब कब पता क्या होती ठीक बाटे ना ठीक बा चल अरे पदना के बेटा तोरा हिम्मत कैसे हमारे दुआरी पे आए करे पदना के बेटा पादना के बेटा हाँ पादना के बेटा मत कर काहे ना कहा पदना के बेटा तोरा आज साबित कराओ पर कि पदना के बेटा काहे कहता रे काहे ना कहा हमरा बाबूजी के कोई बेर पादत देख ले बाड़ी हम देख ले बानी तू पदना तोरे बापवा कैसन देख ले बाड़ी करिया लाल पियर हरिहर कैसन देख ले बाड़ी बता हम बताई हम काहे बताई रे पदना के बेटा तो काहे पदना के बेटा कहता रे आ तोर बाबू बिना पदले जियत रहे चल घरे चल अब ना जा ना जाए हाँ मूड खराब करबे हमार हम ना जा देखे जेबे नहीं थे रह तब तनिका औरी ले मार ले नहीं थे साफा नहीं खा जाइबे तोरा के अबे हार हा हेलावा तनी रह जाइबे कि नहीं खा जाइबे ए जगह आई बाड़ी तो अपना के शेरानी पूछ बताओ तनिया हर बेटी ना जाई आज रही जीवन भर साला केगा मार देला सन चमक तो ढुका देला ए माई जी का जय दी आदमी के सन गलती होला तो ऊ गलती कह जाला दारू पी के हर बेटी के मारा जाला नहीं खे मारो संगे लगा दी एकरा के नहीं खे मारा नहीं करो भूत मारे ना जाए मुंह तो मारी नहीं खे जाए भूत मार ले रहो ना उमर बहुत मारी हाँ तब अभी ना जाई काहे काहे मोहतारिया बेटी खाली इंग्लिश से बोलत खनी लोग मार तोड़ के मर जाओ ऐसे ए चला हो नहीं चला आज के बाद नाम मारे हम तारा के चल घरे चल कैसा कि ना ठीक जाइए बाबा मिनिमम चाहिए चल ले अब पुगे तो फोन करिए नहीं ना जाइए तो तनिका औरी मार लेता